सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वर्चुअल माध्यम से बिहार समेत देश के 21 राज्य में मत्स्य संपदा योजना के कैला शुरुआत। उ जय किसान, जय विज्ञान, जय अनुसंधान के नारा दिलका। बिहार विधानसभा चुनाव के घोषणा 13 तारीख के करल जा सके है। ई बेर संविदा पर बहाल कर्मी भी चुनाव कार्य में लगावल जयतन। देश भर में कोरोना मरीज के संख्या 44,70,166 तक पहुंच गया। अबले 75,119 आदमी के जहां कोरोना से मौत हो लखे, वहां 34,71,795 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,53,735 तक पहुंच गया। अबले 785 आदमी के कोरोना से मौत होला के त 1,37,271 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। हरियाणा के मुख्यमंत्री मनोहर लाल खट्टर कोरोना संक्रमण के बाद अस्पताल से घर आ गए है। महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे और शिवसेना नेता संजय राउत के देश के अलगे अलगे हिस्सा में फूकल गए पुतला। विपक्ष राजद के सांसद मनोज झा के राज्यसभा में उपसभापति पद लेल संयुक्त उम्मीदवार बनौलन है। एम्स दिल्ली के आईसीयू से पूर्व केंद्रीय मंत्री राजद नेता डॉक्टर रघुवंश प्रसाद सिंह अपने हाथे चिट्ठी लिख के राजद से इस्तीफा दे दिलन। उन्हें लालू प्रसाद रघुवंश प्रसाद फिर चिट्ठी लिख के कहलन है, तू ऐसा ना कर सका। परेश रावल बनावल गेलन नेशनल स्कूल ऑफ ड्रामा के अध्यक्ष। राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र ट्रस्ट के खाता से क्लोन चेक के माध्यम से 6 लाख रुपया निकाल लेवल गए। कंगना रनौत शिवसेना के सोनिया सेना कहलन और उद्धव ठाकरे के वंशवाद के नमूना कहलन। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 2,80,57,154 तक पहुंच गया। अगले 9,08,659 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 2,01,23,188 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। जकार्ता में फिर से कोरोना के देखाई लॉकडाउन लागू कर देवल गए। लेबनान के बेरूत में पोर्ट पर 1 महीना बाद फिर से आग धधक उठल। पाकिस्तान खालिस्तानी आतंकवादी सभे के कर रहा है मदद। कैलिफोर्निया जंगल में आग लगे से 1036 किलोमीटर के जंगल एकदम जर के स्वाहा हो गए। 40 किलोमीटर तक आसमान नारंगी दिखाई पड़ रहा है। अर्जेंटीना में वेतन बढ़ावे लेल पुलिसकर्मी सभे कैलन प्रदर्शन। स्पेन में प्राथमिक स्कूल फिर से बंद कर देवल गए, काहे कि कैकन शिक्षक कोरोना पॉजिटिव पावल गेला। मतदाता सभे के जागरूक करे लेल गयाजी टावर चौक से गांधी मैदान तक निकालल गेल साइकिल रैली, जकरा जिलाधिकारी अभिषेक सिंह हरियर झंडी देखा के रवाना कैला। गुरुआ में मास्क न पहने वाला 60 लोग पर लगावल गेल 3,000 रुपया के जुर्माना। पहिल बेर गयावाल पंडा के बही खाता पर नया पिंडदानी के नाम न जुट रहा है। और अब कुछ खेल के समाचार। थॉमस उबेर कप फाइनल में भारत के अगुवाई पीवी सिंधु और श्रीकांत करता। बाराचट्टी के बुमेर पंचायत के जहाजवा खेल मैदान में फुटबॉल टूर्नामेंट के फाइनल गोही और केवलिया टीम के बीच खेलल गया। गोही ई मैच 3-0 से जीत लेला। आईपीएल में क्रिस गिल 1000 छक्का लगावे वाला दुनिया के पहला खिलाड़ी बन सका। वो 1000 से 22 छक्का पाछे था। सेरेना विलियम्स लगतरिए 11वीं बेर यूएस ओपन के सेमीफाइनल में पहुंचलन। ऑस्ट्रेलिया और इंग्लैंड के बीच पहल का वनडे आज खेला जाए। और जहां तक मौसम के सवाल है, कल गया जिला के अलगे अलगे क्षेत्र में छिटफुट वर्षा होयल। एक दो दिन और बारिश होने के संभावना है। देश के अलग अलग हिस्सा में भी पानी बरस रहा है। मानसून सामान्य है। और चली चली अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, बाहर निकलना पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चली चले एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन का आगे। राम राम।